नमः सर्वेभ्यः। आरम्भं कुर्मः। रामो राजमणिः सदा विजयते, रामं रमेशं भजे। रामेणाभिहिता निशाचर चमूः, रामाय तस्मै नमः। रामान्नास्ति परायणं परतरं, रामस्य दासोऽस्म्यहम्। रामे चित्तलयः सदा भवतु मे, भो राम मामुद्धर। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं, देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। आद्य अल्का बंसल भगिनी। अल्का बंसल भगिनी। अनुराधा भगिनी। अनुराधा भगिनी। अश्विनी भगिनी। श्रूयते वा? श्रूयते। अस्तु। आम्। भाग्यलक्ष्मी भगिनी। Which name did you call me? भगिनी। Which name did you call out? भाग्यलक्ष्मी भगिनी। Can I recite? भक्ति। आम् भक्ति। आम् आचारः पितरः पुत्राः तथैव च पितामहः मातुलश्वशुरः पौत्राः श्यालाः सम्बन्धिनः तथा। Can you recite the first line? आचार्यः पितरः पुत्राः आचार्याः पितरः पुत्राः। आचार्यः पितरः पुत्राः। Second line. मातुलः श्वशुरा पौत्राः श्याला सम्बन्धिनस्तथा। शालाया सम्बन्धिनस्तथा। श्याला सम्बन्धिनस्तथा। शालाया सम्बन्धिस्तथा। श्यालास्। श्यालास्। आम्। अस्तु। दीशा। दीशा। Ma'am, can I recite? दिलीप महोदय। एतान्न हन्तुमिच्छामि घ्नतोऽपि मधुसूदन अपि त्रैलोक्यराज्यस्य हेतुः किं नु मही कृते। उत्तमं। ध्यानदा। धन्यवाद। आम्। निहत्यधार्तराष्ट्रान्नः का प्रीतिस्याञ्जनार्दन पापमेवाश्रयेदस्मा हत्वैतानाततायिनः
And here Pritisya Janardana. Pritisya Janardana. Say it again. Pritisya Janardana. I'm hearing one ir sound, so it is just Sya Janardana. Sya Janardana. There is a ij over here. Sya Janardana. Kapis ka Pritisya Janardana. Pritisya Janardana. Samyak. Mrinal Kamat Bagini. Mrinal Kamat Bagini. Hemlata Bagini. तस्मान्नार्हा वयं हन्तुं धार्तराष्ट्रान् स्वबान्धवान् स्वजनं हि कथं हत्वा सुखिनः स्याम माधव. Bagini, can you recite Sukhina again? सुखिनः स्याम माधव. Syama. सुखिनः स्याम माधव. Uttamam. Yadyapyetena pashyanti lobhopahata chetasaha kulakshaya kritam dosham mitradrohe cha patakam. Okay. Hrishikesh. Yadyapyete. Hrishikesh. Astu. Jay Patel. Yadyapyete. Jay Patel. Didi, sorry, but when you are calling the name, your voice is really slow. Oh, okay. Is it audible now? Astu. Astu. Jay Patel. Yadyapyete. यद्यप्येते Na pashyanti. न पश्यन्ति Lobho. लोभो Pahata chetasaha. पहत चेतसा Kulakshaya kritam. कुलक्षयकृतं Kritam. कृतं Dosham. दोषं Mitradrohe. मित्रद्रोहे Cha patakam. च पातकम् Uttamam. Kanak Patel. Yadyapyete na pashyanti. Kanak Patel. Lata Bagini.
यद्यप्येते न पश्यन्ति यद्यप्येते न पश्यन्ति लोभोपहत चेतसः लोभोपहतते चेतसः लोभोपहतचेतसः कुलक्षयकृतं दोषम् कुलक्षयकृतं दोषम् कुलक्षयकृतं दोषम् मित्रद्रोहे च पातकम् मित्रद्रोहे च पातकम् मित्रद्रोहे च पातकम् मित्रद्रोहे मित्रद्रोहे उत्तमं मित्रद्रोहे च उत्तमं पातकम् सम्यक् लक्ष्मी भगिनी यद्यप्येते न पश्यन्ति यद्यप्येतेन पश्यन्ति यद्यप्येतेन पश्यन्ति लोभोपहत चेतसः लोभोपहदते सदः लोभोपहदते सदः அந்த भो அழுத்தணும் भगिनी लोभोपहत चेतसः लोभोपहदते सदः लोभोपहदते सदः कुलक्षयकृतं दोषम् कुलक्षयकृतं दोषम् कुलक्षयकृतं दोषम् मित्रद्रोहे च पातकम् मित्रद्रोहे च पातकम् मित्रद्रोहे च पातकम् उत्तमं मालती भगिनी यद्यप्येते न पश्यन्ति लोभोपहत चेतसः यद्यप्येते न पश्यन्ति लोभोपहत चेतसः यद्यप्येते न पश्यन्ति लोभोपहत चेतसः कुलक्षयकृतं दोषम् मित्रद्रोहे च पातकम् कुलक्षयकृतं दोषम् मित्रदोहे सारी भगिनी कुलक्षयकृतं दोषम् मित्रद्रोहे च पातकम् कुलक्षयकृतं दोषम् मित्रद्रोहे च पातकम् उत्तमं मोहना भगिनी यद्यप्येते न पश्यन्ति लोभोपहत चेतसः कुलक्षयकृतं दोषम् मित्रद्रोहे च पातकम् यद्यप्येते च पश्यन्ति लोभोपहत चेतसः कुलक्षयकृतं दोषम् मित्रद्रोहे च पातकम् Bhagini, can you recite the first line again? यद्यप्येते च पश्यन्ति यद्यप्येते यद्यप्येते न पश्यन्ति लोभोपहत चेतसः
भगिनी लोभोपहत चेतसः लोभोपहतचेतसः ಇದು ಬ ಇಲ್ಲ ಭಗಿನಿ ಇದು ಪ ಲೋಭೋಪಹತ ಚೇತಸಃ लोभोपहतचेतसः सम्यक् कुलक्षयकृतं दोषं कुलक्षकृतं दोषं ಫಸ್ಟ್ சொன்னது கரெக்ட் தான் ಕುಲಕ್ಷಯಕೃತಂ कुलक्ष्यकृतं दोषं ಇಲ್ಲ ಭಗಿನಿ ಇದು ಕುಲಕ್ಷಯ ಇಲ್ಲ ಕುಲಕ್ಷಯ ओके कुलक्ष्यकृतं दोषं अस्तु कुल क्षय कुलक्षयकृतं दोषं क्षय ಇಲ್ಲ ಭಗಿನಿ ಕ್ಷ क्ष ಕುಲಕ್ಷಯ कुलक्षय उत्तमम् कुलक्षयकृतं दोषं मित्रद्रोहे च पातकम् उत्तमम् मित्रद्रोहे च पातकम् उत्तमम् मोक्षदा भगिनी होल् श्लोक आम् यद्यप्येतेन पश्यन्ति लोभोपहत चेतसः कुलक्षयकृतं दोषं मित्रद्रोहे च पातकम् मित्रद्रोहे च पातकम् उत्तमम् धन्यवाद मुक्ति यद्यप्येतेन पश्यन्ति लोभोपहत चेतसः कुलक्षयकृतं दोषं मित्रद्रोहे च पातकम् मित्रद्रोहे उत्तमम् कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान्निवर्तितुं कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन नीलवेणी भगिनी कथं नीलवेणी भगिनी स्वरित कथं न स्वरित कथं न not able to hear நீலவேணிங்க நீலவேணி अस्तु नील नीति गुप्ता भगिनी नमो नमः भगिनी नमो नमः कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान् निवर्तितुं कुलक्षयकृतं दोषं
दोषं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन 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 प्रपश्यद्भिर्जनार्दन. Say once more. प्रपश्यद्भिर्जनार्दन. प्रपश्यद्भिर्जनार्दन प्रपश्यद्भिर्जनार्दन. उत्तमम्. धन्यवाद. प्रमोद महोदय, कथं न ज्ञेयमस्माभिः कथं न ज्ञेयमस्माभिः One more time. कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान्निवर्तितुम् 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 कुलक्षयकृतं दोषम् कुलक्षयकृतं दोषम् कुलक्षयकृतं दोषम् कृतं कुलक्षयकृतं दोषम्. No, Mahodaya, it is not kratam, it is kritam. कृतम्. Okay. कुलक्षयकृतं दोषम् कुलक्षयकृतं दोषम्. No, Mahodaya, it is KRI. Kritam. Kr. कृतं कृतं Astu. कृतं प्रपश्यद्भिर्जनार्दन प्रपश्यद्भिर्जनार्दन प्रपश्यद्भिर्जनार्दन. उत्तमम्. अस्तु. I have sent the attendance link. Please mark your attendance. Pratiksha Bhagini. कथं न ज्ञेयमस्माभिः कथं न ज्ञेयमस्माभिः कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान्निवर्तितुम् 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 कुलक्षयकृतं दोषम् कुलक्षयकृतं दोषम् कुलक्षयकृतं दोषम् प्रपश्यद्भिर्जनार्दन प्रपश्यद्भिर्जनार्दन sorry प्रपश्यद्भिर्जनार्दन. उत्तमम्. जङ्कना भगिनी. कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान्निवर्तितुम् कथं ज्ञेयमस्माभिः. अस्तु भगिनी, I will break it. कथं न ज्ञेयमस्माभिः कथं न ज्ञेयमस्माभिः. ज्ञेय ज्ञेय. No Bhagini, I am hearing a ig sound. It is ज्ञेय. ज्ञेय. Nye. Okay.
आम् नि आम् ज्ञेयमस्माभिः कथं ज्ञेयं there is a na bagini katham na ज्ञेयमस्माभिः. This bhi has to be stressed. ओके कथं न ज्ञेयमस्माभिः One more time. कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान् निवर्तितुम् पापादस्मान् निवर्तितुम् कुलक्षयकृतं दोषम् कुलक्षयकृतं दोषं कृतं प्रपश्यद्भिर्जनार्दन प्रपश्यद्भिर्जनार्दन उत्तमं वसन्ता भगिनी कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान् निवर्तितुम् कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान्निवर्तितुम् One more time भगिनी कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान्निवर्तितुम् कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन उत्तमं स्वरित whole shloka स्वरित एम सुजाता भगिनी एम सुजाता भगिनी सुजाता लत्कर भगिनी कथं न नेयमस्माभिः पापादस्मान्निवर्तितुं कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन उत्तमम् उमा शंकरन भगिनी उमा शंकरन भगिनी राजीवरन भगिनी राजीवरन भगिनी श्री उमा लक्ष्मी भगिनी कथं न ज्ञेयमस्माभिः पापदस्मान्निवर्तितुम् कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन आं भगिनी पापादस्मान् निवर्तितुम् पापादस्मान्निवर्तितुम् and on the second line प्रपश्यद्भिर्जनार्दन कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन
प्रपश्यद्भिर्जनार्दन प्रपश्यभिर्जनार्दन No, Bhagini, here there is a id. Prapashyadbhirjanardana. प्रपश्यद्भिर्जनार्दन Janardana. प्रपश्यद्भिर्जनार्दन उत्तमम्. अस्तु समापयामः. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यत् भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवनारायण नमोऽस्तु ते. विसर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि क्षमस्व पुरुषोत्तम. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष जनार्दन. धन्यवादः सर्वेभ्यः. राम राम राम.